साहेबगंज के अहियापुर गांव में बुधवार के महावीरी झंडा मेला के आयोजन भइल। समिति के अध्यक्ष बच्चालाल शाह आ ग्रामीण लोग के सहयोग से मेला के आयोजन देख सभे के मन खुश हो गईल। झंडा मेला के एक दिन पहले मंगलवार के रात में जुलूस गांव में घूमल। जुलूस में लइकन लोग के जोश आ जुनून देखे लायक रहे। जुलूस के बाद अहियापुर गांव के छठ घाट के लगे प्रसिद्ध बजरंग बली के मंदिर में पूजा अर्चना भइल। पंडित विवेक मिश्रा आ बिकू तिवारी के मंत्रोच्चार से मंदिर परिसर गूंज उठल। यजमान बच्चालाल शाह पूजा अर्चना कैलन। उहवे बुधवार के मेला में लागल दौड़ दुकान आ उहाँ लागल झुलुआ मेला के रौनक बढ़ावत रहे। मेला में दंगल के भी आयोजन रहे। कुल 4 जोड़ी पहलवान आपन दमखम देखौलस। बिहार के छपरा जिला के पिंटू पहलवान आ नेपाल के कटप्पा पहलवान पुरुष वर्ग में विजेता रहलन। उहवे महिला वर्ग में नेपाल के प्रिया पहलवान अपन दांव पेच से नेपाल के ही जोया पहलवान के पटक दिहली। आयोजन कमेटी के सदस्य बिकू तिवारी, राहुल तिवारी, गोलू तिवारी, विशाल कुमार, अनीश कुमार, शुभम कुमार, रवि कुमार के मेहनत से मेला में शांति व्यवस्था बनल रहे। एह मौका पर मणिभूषण तिवारी, विष्णु प्रसाद शाह, कृष्णा प्रसाद, राजेंद्र शाह, मुकेश कुमार आ ढेर लोग मौजूद रहस। आज अहियापुर गांव में जी महावीरी झंडा मेला के आयोजन भइल। बिल्कुल काफी भीड़ रहल मेला में। ये बिल्कुल का कहम एकरा के लेके देखल जाओ। सबसे पहले तो आप तमाम दर्शक के हमार प्रणाम बा और कहे कि यह बात बा कि हर साल के भांति इस साल अहियापुर झंडी मेला के उत्सव बहुत बेजोड़ भव्य तरीका से मनावल गया और इस बार लेडीज पहलवान के भी आयोजन रखल। लेडीज पहलवान अपन कलाकारी दिखैली है, आए रही है। वो लोग यूपी से आए रख लोग। तो हनुमान जी से हम आशा करतनी ये हनुमान जी इस साल की भांति हर एक साल भी जे लेखन आज के दंगल जे लेखन रलक है, जे लेखन भव्य मेला देखल जाओ के लेखन भव्य मेला अभी रात के 7 बज के कुछ मिनट होत हुई। ये अभी दृश्य बा ऐसा दृश्य कभी इस झंडा मेला में हनुमान जी के स्थान में कहियो ना होत लगा और साल, लेकिन इस साल बहुत खुशी और उल्लास के साथ अहियापुर के
जनता लोग मनैलक है। एला हम बहुत बहुत धन्यवाद उन लोग के कह के चाहतनी। गांव के लोग के कितना सहयोग रहे मेला में? गांव के लोग के इस साल बहुत ज़्यादा सहयोग लगा, तन मन धन सब लोग लुटा देलक है इस बार। हनुमान जी से यही आशा हम करतनी कि यही लेखन तन मन धन हर एक साल लोग लुटाओ। रात में भी कुछ व्यवस्था बा का जागरण? जी, रात के भी जागरण के प्रोग्राम रखल गेल बा और एमे लेडीज सिंगर भी और जेंट्स सिंगर भी लोग आ रहल बा। महाकाल के झांकी उखी भी निकली, स्टेज पंडाल हर एक चीज बनावल गेल बा। का परिचय भेल अपन? हमर परिचय सरकार ये भेल कि अहियापुर ग्राम निवासी विवेक तिवारी उर्फ बिक्कू तिवारी हमर नाम भेल।